शांतता रखाडो। निदान तू थोडा वेळ थांब, 5 मिनिट म्हणून बोललेत। हनू काय? हा। हॅलो। अब भजन पुजगो तो पाचवी न। पाचवी न। आणि तू छी पहिली। म छू पहिली म। हा। को झोक लागे हानू? भजन चलोगो पाचवी न। हा भाई। म आवगो पहिली। तू कोनी तारा आवाज? मारा आवाज। आजेर रात। हा। अन माटी गंडीम गाठोच मन आज। हाव नी। कतच परसराम महाराज भलाव मुंडा केरोस। अच्छा, ठीक। हाव नी। काय हरकत छे भाईयो? तोन आजच देखरोच नवीन हूँ। हा। हाव। कार्यक्रम आतो तो हमारे मातोश्री कमलबाई रतन राठोड ए मातान जाताणी 12-13 दन वेगे। आणि वोर निमित्ते कारण तमाम से सारी तांडेमाई नगरीर नायक, नसाबी, हसाबी, कारभारी, सरपंच, उपसरपंच, मेंबर, अधिकारी, पदाधिकारी संपूर्ण येताणी हजर वेगे। ए घरेर माई दुखेरो वातावरण छ आणि दुखेर माई सुख मळाय सारू। अरे वा। साधू संत के दिने, याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। ए मिठो कळे सारू। अरे वा। भगवान नाम लेर छ। वा। वेळ ज्यादा छेनी। छेनी। एक 20 मिनिटेर टाइमेर माई। हा। भजन करण वतायर छ। अरे वा। अब गणगवळण सेज वेगी। वेगी। करण। हा। हमनेन बुलाया जको से राठोड परिवार, सेनुरो मानेरो मुजरा करतो हो परसराम राठोड, रेवाळो लिंबोटी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड। एनरो जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। करण दी शब्देर माई वंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करा। वा वा। गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर् देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। गुरुवर्य बोधा सिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। तोन तो बनाओ भरोसा। आजो याजो दर्शन जय हो। शेन पैदा करतानी दुनिया घुमाई रे हो रे। याडी काचा केरो आई कापुरे। हो। चराचर वास का आदिमाया शक्ती कुलगुरु सेवादास महाराज। वा, वा, वा। जेन मारो बंजारा समाज आबे लगू गातो आयच ऊज भजन। वा रे वा। आबे लगू गारे छा। हा। करतानी वो सेवालाल महाराजेन। हा। जगदंबा याडीन वंदन करतानी। किदे रे? अंगेर कार्यान सुरुवात करा, सुरुवात। करे रो। आबाल हमारो वायवाडीरो संतोष महाराज। हा। आज हमारे चोळी तांडेरो। चोळी तांडेरो। काय बरं? राजू महाराज। आबे लगा कार्यक्रम किदे। हा। हमारे संतोष महाराजेर दुसर फेर छे। हाव नी। अन दुसर फेरीर म अंगार सळगाना कोचू। हा। आ मन ओडी जाणू लागे। हाव। ओर समोर लेणू लागे। तोन घासतेल नाकणू लागे माई। पच मारो गण वेगो। हा। से गो वात। हाव नी। अब फरणू लागे मन। अरे वा। अन फरेशिवाय मार्ग छेनी। छेनी। अन न फरो। हाव। येन काई आयेनी रे मांदा? हा, आयेनी, आयेनी काई ना आवश्यक ना, आयेनी, यू काई को आंगे कळी है। पण केर छ। अरे वा। विषय विषय माई तीन चार विषय छ। हा। और बुडकार विषय काढा आपण। वा, वा, वा। छोरी कुंवारी ओरे बापेला धणी मांगे हरिराम। छोरी कुंवारी ओरे बापेला धणी मांगे हरिराम। ए छोरी कुंवारी ओरे बापेला मांगे हरिराम। हा, हा। पेलो भजन काळ म आते बरोबर भजन लिखतो। हा बे। मा बेटी हेगी सुवाडी। हवे। याडी सुवाडी। बेटी। आणि बेटी सुवाडी। हा। हनु छेनी। हा, हा। छोरी कुंवारी, ओरे बापे। छोरी कुंवारी, ओरे बापे। हा। ए बुटका कत छी रे? कत छ बुटका? आठवा। वो हरो, ए! हरो मिटका छु। चणावडा छु। करतो जागे छेन, आवडी भली दोस्ती गुंडाळतो है। हा, चार पाच वेळा आवता रे। घडी घडी। हा। परसराम महाराज कत छ करन घडी घडी बलाडतो तो। तू बलावो ना आप। बुटका कवन? काई केळू राव रे बापेला। छोरी वाया करू केरी वाला। बोल भाई बोल। बात मानेनी, ओरे बापेला वाया मांगे रे। छोरी कुंवारी, ओरे बापेला वाया मांगे रे। आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश संपूर्ण फर्याई छोरी। छोरी फर्याई। पाच राज्याम फर्याई महाराज। संपूर्ण राज्याम फर्याई छ। तार कनाई चाबू। फर्याई भारत देशमा। हा। अब कुण बलाए रावो ना। बोला, बोला। बोला, बलानी। ओरे बापेला वाया मांगे रे। छोरी कुंवारी, ओरे बापेला वाया मांगे रे। या तांड्यावाळा विनंती छ। काहीच बापू। आता छिपचार खुपशा खूप आचे छ। कॅप्टन कत रच, हाऊ या तांडे मार छिपचार आता परसराम महाराज बक्षीस जाई प्रश्न देणो। अबर। वा, वा। हा। कत रो छु? हा, हा, हा। भोजा तांडे रो छु। येन मारो। हा, कॅप्टन सगळं, कॅप्टन के मरच भाकन केरो छु। टीमे मरच महाराज। हा। क्रिकेट। खरोखर कॅप्टन बी किया। अब कॅप्टन भजनेरो कॅप्टन केन केणू आणि टीमेरो कॅप्टन केन केणू। हमारो नायक एवढी थी एक 21। 21 रुपयार भेट मिळाली, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। छोरी, हा। सारी भारत देश फरियाई छ। फरियाई छ। अन कत बेटी हेरी छ। ये सृष्टी मालक मळरो कोनी वना। मालक छेनी। अरे वा। छोरी बेटी रे वृंदावने। बोल भाई बोल। काम करेरी, ओरे बाबे नवाया मांगरे। छोरी कुंवारी, ओरे बाबे नवाया मांगरे। आणि ऊ छोरी फरताणी वृंदावन छ, वृंदावन। हा। वृंदावने मान बेसगी छ। अरे वा। वाया तो छेनी, बापेन देखेला वाया कर दे। पण बाप वाया किरो कोनी, पण दी छोरा जण मेली। वा, वा, वा। दी छोरा जण मेली छ। वाया मांगी, वाया किदो कोनी बाप। का कोनी किदो हुये? किदो कोनी, पण छोरा जण लिदी दी। संत्याना दारू पीन कतीरी पडो हुये। छोरा जण मेली छ दी। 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 अन छोरी कुंवार छ। हा। पण सिजाबर छज केर, सिजाबर छज केर। अब हाई हेगो वच्चेरो भजन लारेरो सुरुवातीरो। बुडकारो। बुडकारो भजन वोरो हाई। हा वे। अब आबेरो भजन आबे काई क्यो महाराज। वा, वा, वा। काई? आबेरो भजन काई क लक्ष्मण महाराज? काई? ध्यान छ काई? ध्यान छ। वो भी महाराज छ। दैत्य गुरु शुक्राचार्य। हावे। आणि देवेरो गुरु बृहस्पती। बृहस्पती। हावे। देवेरो गुरु शुक्राचार्य। भाई, बृहस्पती। देवेरो गुरु बृहस्पती। बृहस्पती। आणि दैत्यारो गुरु शुक्राचार्य। दी वाते कोस नी। हाव नी। अब भजन लेवू लागे की न लेवू लागे? लेवू लागे। नी राजू महाराज। पांगरा छे। लेवू लागे? हा। पांगरा छे नी? हा, पांगरा छे। यूं करतो हेंडस, यूं करतो हेंडस। हा, नुच करो छू। तो नाही नी काय महाराज? अरे, ये काई बंगडी पेरन आयो छ काई ये? हावे। हैं? हाते घडी छ। हा। बारकासो कोट छ। केरो जोर छ काई? काई छ? ओरो। तू माई बोलत री मत, तू बोलते ना। एर काई अडगोच को काम। कन्ना आवच? नंदी। मालम छ काई? हा। मालम छ? हा, बोल मत रे। अरे दैत्या कन छ तो देवे कन, देव कतरा हुशार छ। अरे वा। देव क जना महाराज भजन लिदो। लिदो रे। जीव काई केरी हातेरो छ। हनु भजन छ। हा, हो। ऊ काई केरी बापेरो छ। हाव नी, वन काई पकडता आवच काई? वन पकडतो आवच। पकडतो। अरे पकडेवाळ पकड मेले छ। हे। दैत्या दैत्याई। हावे। दैत्याच दैत्याई। हा, हा। दैत्यार देव कना चाले देच। चाले दे। फक्त नाटक करच, नाटक देव ई करचच काई। हा। येर फौजच कत्ताणी छ। अरे वा। येरो विचारच काई छ। वा, वा, वा। काई केरी छोरी? काई? वत्त एक छोरी छ। अज एक छ काई? छोरी कतरी की छ महाराज तारकन? देवयानी रे लागी छोरा प्रेमे माई गाठी रे। देवयानी रे वो छोरा रे प्रेमे नगा। देवयानी रे वो छोरा प्रेमे नगा। देवयानी रे, ओ छोरार प्रेमेन गाठी। हा, गाठी। ओ छोरार प्रेमेन गाठी। गाठी। हा, हा। कुणसो छोरा? कच ना मेरो बापूरा छोरा। देवयानी लगा मेली धुरा। काम करो रे, ओ छोरा रे प्रेमे लगा रे। देवयानी रे, ओ छोरा रे प्रेमे लगा रे। दैत्य गुरु शुक्राचार्य छोरी। छोरी। देवयानी। ओर नाम देवयानी। देवयानी। छोरार प्रेमेन गाठी। राजू महाराज बरोबर छ, चूक छ? वन काई मालम तार तोन देखनी। बराबर छ। वो छोरा, ओर छोरी नाम देखनी उलटो नाम कतरा पाड मेले। तू एकलो पडे नी सांगा रे मन लोकून लेन पडीची काई? राक्षसेर छोरी। पूछून लागे नी। हा। राक्षसेर छोरी नाम देवयानी। देवयानी। देवेरो नाम। देवेरो नाम। वा। हा। अन जे राक्षसेर छोरा। ए, बृहस्पती। बृहस्पती देवेरो गुरु छ। हा। वो छोरार नाम काई कच। कच, कच। कच गिटी। हमार खड़ी मिसने पकड़ कच। आसो कच। कच आयो रे गुरु रे गाना। एक एक बताऊं तू खुना। काई बोली रे, छोरा छोरा रे प्रेमे लगा रे। देवयानी रे, छोरा छोरा रे प्रेमे लगा रे। हो। जना वो छोरी काई कीदी रे डपडाला? कशा? वो छोरी काई कीदी? काई महाराज? वो छोरी भक्ती केर कीदी? केर? आपण देवेती देव राक्षसेर छोरी। सपोर्ट कर। हा बा। राक्षसेर छोरी म्हणजे हा, हा। दैत्यार छोरी। दैत्यार छोरी। दैत्यार छोरी भजेला केन? केन? दैत्यार छोरी भजेला केन? शुक्राचार्य ना। जे देवी देवता छ। हा, हा। जेन ब्रह्म कच, जेन विष्णु कच, जेन महादेव कच। अरे वा। महादेवेर विचार कीदी। कीदी। आणि महादेव विचार मानतानी काई नाही, काई। काय? ए बेलेरो पाना तोडा लागिये। ए बेलेरो पाना तोडा लागिये। ए छोरी। ऊ तो बेलेरो पान तोडा लाये। जगना मारोळी। वा भाई वा। बेलेरो पान तोडा लाये। ये पिला। जगना मारोळी। ए, ओरे मालकेर नावत बोलिये। वा वा। आले। जगना मारोळी। बोला। ओरे मालकेरो नावत बोलिये। बोले। जगना मारोळी, हा। बेलेरो पान तोडा लाये, जगना मारोळी। बेलेरो पान तोडा लाये। बोल, बोल। जगना मारोळी। हो, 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 हो। जना केरो तो नी कोट घाले मेले कच कोट। हा। वलटो कोट घालाळो ई। ई। वलटो घालाळो ई। थंडी लागच करतानी केन। हा। मुंडागेती कोट घाल, मुंडागेती घुंडी कोनी लगाड मेलो, लारती घुंडी लगाड मेलो। हा। अन वाळे चालरो मोटरसायकल। हाव नी। आसो वतलन पडो। पडो। वाळ भरागी माई। लोक केला। संत्या बोल मत। मत रे। हा, बोल रो। मत कर। लोक केला। हा। अर गाडी परती पडगो कला गोई। वा रे वा। गाडी परती पडगो पण यार मुंडी वलट फरकीच केला। हा। अब येन मालम छे। लोकून मालम छे, घुंडी लारती लगाड मेलो लोकून। हावे। झगला वलटो पेर मेलो। झगला वलटो पेर मेलो। हावे। वटाय लोक। हा, हा। हेट ऊपर टांग दिने। मुंडी कड़को भांजन मुंडा कीदे। सोई साकी दे। वलटो हेगी। मुंडी चढाऊ। हा। कशान बोलतो? घुंडी जरा सरळ घालतो जो। बोल। वलट घुंडी पेरेती काही जमेनी। अरे वा। वलट घुंडी पेरायची लोक मुंडी तोडना कसे। हाव रे। जेर सारू हिसाबेची छाय। हिसाब रकाडी छाय। अरे वा। आज मन गंडीम गाठो छी तू। हा। आज थोडा कंडिशन बॅड छे। हा। हाई तोनी मालम छे, मनी मालम छे। बॅड म्याड छे महाराज। काई छे महाराज, हम छा नी, तू घाबर करण केर छे। हा। आसो छोरी नवस बोली। अरे वा। नवस बोलतानी। अरे वा। छोरी। हा। ओ छोरार प्रेमेम पडगी, छोरार प्रेमेर माई। पडे छे। पण हाई वात दैत्य गुरु शुक्राचार्य लोकून सोसारी कोनी। वा। ई केला गो वते त्यान काई खेळ कररो छे। हा। पण वो लोकून वात सोसारी कोनती। अरे वा। वो लोकून वात सोसारी कोनी। सोसारी कोनी। जना दैत्य गुरु शुक्राचार्य। वा, वा। ओ छोरान समाळो। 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 वा, आणि वा। कामेन लगाडो, कामेन। लगाओ। काम कर रे छोरा जंगल दोनी। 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 ए, जरा ढोर ढांडू चरान घर लानी। जरा ढोर ढांडू चरान घर लानी। काम कर रे छोरा जंगल दोनी। वा, वा, वा। काम कर रे छोरा जंगल दोनी। हो, हो, हो। लक्ष्मीबाई। हा, हमारे लक्ष्मीबाई राम चव्हाण रेवाळो, एलदरी तांडा, ओर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट मळी तो सातोन सात पिसा गोळा करून रे चियारो हनुका कर रे तो। हेट फेकरो छिन तू। काई गमागे काई? काई नाही। घाल दिनो झास। गणपत दासू पवार शेवडी, ओर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट मळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। वा वा। कोई देरे कोणती वाटच, कोई नाही का? तू ते काई करीस? दिये, दिये, दिये। अहो, काई संतोष महाराज काहीतरी कमिशन छ वाटच ओर सामुती। हा, अर्धा छे रे, वो आपलो छोरा छे। हा। हा। काई छे? वा वा। काम कर रे छोरा जंगल दोनी। ए! काम कर रे छोरा जंगल दोनी। काम कर रे छोरा जंगल दोनी। काम कर रे छोरा जंगल दोनी। हो, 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 हो। लोकून सोसाई कोनी वात। सोसाई कोनी। दैत्य गुरु शुक्राचार्य लोक उठे। उठे। अन छोरान जंगले मज मार नाके, जंगले मार नाके। जंगले मार नाके, जंगले मार नाके। अब मार नाके तो मारगे, जेरो प्रेम छ तो छोरी कूं करिये बा? काई करिये? रोए लागी रे। बाबा। छोरी मारी रोए लागे परमा देवा रे बोला। अन काई बोल रे। वा। बापेन छोरी काई रे बोल रे। आओ। अब बाप वो छोरान जीवतो करच। हा, कोण आबू? हाई वात रेगी आत। हवे। अब 5 मिनिट टाइम रेगोच कच, कच बापू? 5 मिनिट। 5 मिनिट रेगोच। हा। रिय, तार तोन। कवी फवी लव एकांदी। अब रेगोच। हा, अब बस जेर सारू आये छू। हा। वोर सारू दीच कडवारो। हा। दीच कडवारो भजन करू छी याडीरो। हवे। जेरो खादेचो कलो को। ज्याचे कोळबटको खादेचो नी। हा। ज्याचे पण जेर वास आयेचा। वा। हमार कमल याडी। हाव नी। ए छोड देन चलेगी। अरे वा। बेटी कतरी याडी? बेटी। पाच बेटी। पाच बेटी। चार बेटा। चार बेटा। पाच बेटी रेन चार भाईन केरी, चार भाईन। केरी। काई केरी रे सुभाष? काई? वीरणिया, वीरणिया, वीरणिया। मारो मोबी वीरणिया। ए, मारी याडी या चलेगी रे, चालो रे गो आंगणिया। वा, वा, वा। वीरा अंगेरी वाली वाटा दो। ए, वीरणिया, वीरणिया, वीरणिया। मारो मोबी वीरणिया। ए, मारी याडी या चलेगी रे, ठालो रे गो आंगणिया। वीरा अंगेरी वाली वाटा दो तेरा। हो, हो। ए वीरा अंगेरी दिवाळी वाट देखच रे। हा। हा, घणो है जरा। हाई साल चलोगो। हा वे। पंचमी चलेगी, से चलोगो। ए चार तो भाई। वा, वा। धन रोगाता दोई। कत देखू ओरी मुरातीन रे। वीरेलिया, वीरेलिया, वीरेलिया। वा, वा, वा। वीरेलिया। ए पिला, वीरा अंगेरी दवाई वाटा जो तेरा। हो। कारण हाई मनक्या जन्म मळो तो पुन्हा मळो छेनी। हा। एकच बार मळो छे। हवे। बार बार छेनी, बार बार। छेनी। ए संत संगते मार मारे जीवड़ा। संत संगते मार मारे जीवड़ा। थोड़ा दानेरो मुकामा। ए आता संत संगते मार मारे जीवड़ा, थोड़ा दानेरो मुकामा तेरा। वा, वा, वा। संत संगते मार मारे जीवड़ा, थोड़ा दानेरो मुकामा तेरा। ए मेलेच, कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। शाबाश। कृपा हुई रघुनाथ की, जब मिले तुम हम। शाबा बाबा। नट करन भळेचा भाईयो। हा बे। मनक्यारो जन्म मळो छो, पुन्हा मळ्याळो छेनी। छेनी। एकच बार आयचा। हवे। बार बार मळ्याळो छेनी। छेनी। करन आया वैसा जाएगा, राजा रंक फकीर। वाह, वाह, वाह। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने के पाँव में जंजीर, के लागो। कुणसी बेड़ी कुणस कना लाग जाय। हवे। एर अंदाजो छेनी। छेनी। एरो विचार करे सरीक वात छ। वाह, वाह, वाह। आणि विचारेर माई भगवानेरो नाम छ, भगवानेरो नाम। आणि नाम घेता वाया गेला। ऐसा कोण ऐकिला, के लागो? कोण इसको कोई दिटे कोनती बाबा। वाह, वाह, वाह। आपण आयचा जको पामण छा। छा। आणि पामणेनी आयन चले जावाळा छा। वा रे वा। कारण हा। ए सेवार माई। हा। कम जादा वेजाय। हाव नी। कम जादा वेजायच। हाव नी। हमारो महाराज कच, मन माफ मत करो। क्याच करो? माफ मत करो, मन क्याच करो कच, तू माऊली तो हनु के दिने। हाव नी। क्षणोक्षणी करावा विचार, तरावया पार भवसिंधु। वा वा। मोठे मोठे महाराज लोक के भाप चूक भूल माफ वेजाय, माफ करते रियो। हावे। माफ करू लागे, हनु साधु संत केन गेच। केच। आबा ई छटाक कच, मन माफ मत करो कच। हा। ई दोड छटाक रेवाळोच कचाक दाड कोई। मन माफ करो को मत कच, म घणो मोटो छु कच। महाराज। बांडरे भार छका मार देब, काई क्याच करणो वन। हाव, 30 किलोर छ कच न बाई 90 किलोर छ कच, कुट कुटन वन दुबळो कर मेली। वो तो छ। हा। पण म केरो छु। वा। राजा रावणे सरीक चले गए। हवे। मोठे मोठे चले गए। वा रे, महान संत डगर गे। महान संत चले गए, तुकाराम महाराज चले गो। हवे। से मोठे मोठे संत चले गए। चले गए। म्हणून कती काही चालो कोणती। चालो कोनी। आपणो कत काही चालो, कत काही चाले वाळो छे। कारण आबे लगा। वा। आछे पद्धतीती भजन सांभळे छो। वा रे वा। आणि आजी सांभळियो आस अपेक्षा करतानी म मारे कार्यक्रम आता थांबू छू। आणि